अरे वा, कुठलेती भजन? भजन तो भजन। नी तो। आणि तो छ कुठलेती वजन। वा, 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 वा। वा बे महाराज। वा रे भजन। शाबास। हा। भिया। कसे को भजन बोलो? हा, खालडो काळी दो कस वागेरो। वागेर खालडो काळी दो। वा, तो अस्तर सस्तर तो तू खोस मेली ती। बाई काई केगी को सापळो कोनी। हा। एक डाव रमी छू, तार त्रिशूळ खोस मेली छू। वा, वा। दुसरो डाव रमी, डमरू खोस लीदी, तार गळे माई साप खोस लीदी। हा। तार गळे मणी हेती, तार कन हतियारच कोनी रे। हा। अन वागेर मार तार हिम्मत छ काई? हा बाबा। वागेर मारन कपडा पेरन आये कसो। केती मारो? मारो तो मारो, केती मारो? तू तो भुंगळो बेटो तो, तोन तो वाघ चीर नाक्याळो ना। ए भिया। हो। एनच कचा। हा। नारी नारी मत को यारो, नारी रतन की खान। शाबाश, शाबाश। वही नारी से जन्म लिए राम, लक्ष्मण, प्रहलाद, हनुमान। वही नारी से जन्म रे वसर्या पसर्या थावर्या सेरो नाश करेवाळे। हा वा। हा। अतरी बाई अतरी कमजोर छेनी। आन वजी कचा। हा। जंगले मांगी धणी, केन भजन बोल। जंगले मांगी धणी शूर्पणखा कचा। शूर्पणखा। शूर्पणखा धणी मणी मांगेन कोनी आई ती पागल। तोन मालम छे इतिहासेरो ज्ञान। केन कचा। हा। बोला जगदंबे महाराज की जय। श्री राम राम महाराज की जय। केन कचा। हा। हाती डीला हालाना चालत हाती डील हलान चालत रे। ही अभिया लार भुकच। ही अभिया लार धासच। हा, हा। ए अनाड़ी। शूर्पणखा जबरीती धणी मणी मांग्या कोनी हूँ। हा, हा, पण जंगलेम जारो काई अडरो ना। काई अडरो तो कोनी। हा, हा। पण तू पापी छी। पापी रावण तू। ये रावण जको पापी र। बाबा घरेन भेनोईन बलायो। भेन वाया तो कर लीदी। हा बा। नी भाई, असे भाई रेणु। पापी भाई। असे पापी दुश्मन भाई। घरेन बला लीदो। पामणो बलाय भेनोईन घरेन पामणो। पामणो बलाय भेनोईन मुंडीच काटो। हा, मुंडी काटताणी ने। हा। जे भेनेरे कपाळे पर कुकू छ। ओन रंडकी कीदो ई। ओर कुकू लू नाको, ओर गळे माईर मंगळसूत्र काटताणी ओर रंडकी कर नाको, रंडकी। कीदे। केन कचा, हाती डीला हालाना चालत। हाती डीला हालाना चालत। ए पापी भाई देखो बोले ना। सती भेने महाराजा की कारणा। हाती डीला हालाना चालत। हाती डीला हालाना चालत। ए पापी। ओय। भाई केणु काई वैरी केणु असे ना। वैरी, वैरी। ई दुश्मन। हा। अरे भेनेन भाई भेनोईन मारन। हा, हा। अन भेनेन रंडकी कर नाको। वा, जंगले भटकेला। जना जंगले धाटी धाटी हिंडेला। वा, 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 वा। जंगले माई हनो अब काई करू, माई एकली रेताणी। हा। मार मालके तो मार नाको। हा, वा। मारो भाई पापी छ, ई दुश्मन छ मारो केताणी। एक तो एक मार हाते तो मरे निकला गोई। येन म कोई मारू। हा। जंगले भिंडरी ती पण वोच जंगले माई राम आणि लक्ष्मण दोई। वा, वा, वास करे। वाता जको सीता माता लेताणी। वा, वा। आणि वो जंगले भेते जना उनूर मुलाकात हुई। पंचवटीर माई गी जना। जना तारो काटो ऊ कडाई तार सखी भेन। हा, हा। केन कच। हा। हाती डीला हालाना चालत। हाती डीला हालाना चालत। ए भेन भारे लागे जगावे मा। ए लवण लवण दिसाए बोला। हाती डीला। तो नाक कटाई के नी निमत हेगी। हा, हा। अब म जर इनु न रिशेम लाऊं। हा। तो मार भाईन कु रिसाय? वा, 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 वा। हनु केताणी जाताणी ना। पण तो सीता माता घरेम छ जको मालम शूर्पणखा। हा, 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 तो। राम वाया कर मेलो जको पहिला लक्ष्मण कन कोनी गी ऊ। हा, वो तो जगदंबा। रामेच कन गीती। पहिले जगदंबा छ जको मालम र शूर्पणखा। जगदंबा छ एवढी सीता कन को मालम र। हा। पण ये मार हातेती काटो निकळेनी, मार भाईरो काटो। काटेती काटो काढू लागलो। येर हातेती कडाव केन। हा। वत गीती, वत। जना जको भिया। हा। सोतार नाक कटाईच। आणि भाईरो काटो कडाई, भाईरो। कडाई। सोतारी नाक कटाई रे, आपणी भाईरो काटो कडाई। अरे सोतारी नाक कटाई रे, आपणी भाईरो काटो कडाई। ए होटो ताली तारी लाला। ए कभी भाई ने गाली दो ना, अरे भाई ना रीते माई नाई रे। अरे भेरा देख नाक कटाई रे। आज शूर्पणखा नाके पर पट्टी बांध लेन गी। हा, हा, हा। जाते साथी दुश्मन देखली तो पापी। हा, हा। जना के बाई, तारी नाक कुण काटो के लागो? वा, वा, वा। भिया, दशरथेर चिजा पर छ के लागो राम आणि लक्ष्मण। हा, हा। आणि एक सीता माया म्हणून सोबत छ के लागो, बाई अति सुंदर छ। तू कशेन गीती वत? अब देख लुडी कु लगाडी भेन। हा, तू कशेन गीती के लागो? बस जंगलेम गीती भिया। हा। और नाक काटना के लागो। वा, वा। मार भेनेर नाक काटे तो। हा, ये तांडरीच पाळो। और तांडरीच पाळो केताणी ई दिकी दुश्मन। वा। जे सारू वन केरी भारती बाई। हा। रावण धाटो। वा, वा, वा। बाई के लागो तार नाक काटो तो तांडरी लाताणी मार राणी बणाताणी मार लंका पर काढू चुक लागो। वा, वा। ई देखी भीख मांगिया। वा, वा, वा। जना वोन कच। हा। काय केत भजन? काय? खेत हारा वेगो रे वासिया होती, सारी लंका बिगाड़ा रे वासिया होती। सारी लंका बिगाड़ा रे वासिया होती। ए खेत हारा वेगो रे वासिया होती, सारी लंका बिगाड़ा रे वासिया होती। खेत बिगड़ गो वासियाती। सारी तांडो हाळ वेगो नासियाती। सारी तांडो हाळ हेगो नासियाती। वा। हे नासिया। ए नासिया। तू भेनोई न मारतो। तो। तो तार लंका काई करे बळती? हा, हा। तू मन रणकी सोतार भेन दे कतरी दुश्मन। हा, हा, हा। अन असो ही पापी भाई हेतो। हा, हा, हा। सोतारो भाई साथ दिनो काई? हा, हा। रावण। हा। रावणेरो भाई कुण रे? विभीषण। विभीषण। हा। सोतारो भाई तार साथ दिनो करी तू कसो हेणोच? कसे साथ दिए? खारे ना। अब ये भी तो दोई भाई छे नी। हाव नी। ये ऊपर बोल रो तो रावण। तीन भाई छे, तीन, कुंभकर्ण। हा, आता, आता। हा, हा। एक हेठ बोल रो तो। हा, हा। एक ऊपर बोल रो तो। हा, हा। ऊपर बोल रो तो रावण। हा। हेठ बोल रो विभीषण। हा। पण विभीषणेन पत्तो मालम रो तारो कत मरेवाळो छे जको। वा, वा, वा। केन कचा? हा। अरे खेत हारा वेगो रे वासिया होती, सारी तांडो नासिया होती। सारी तांडो नासिया होती। ए बोला दिनी देखा सुरपणखा। ए रिसाया इचारा ए रावण, ए पापी भाई ना। खेत हारा वेगो रे वासिया होती, सारी तांडो नासिया होती। सारी तांडो नासिया होती। हनु केते साथी। हा, हा। भिया। हा। मारो राम अन लक्ष्मण दोई नाक काट नाक्या के लागो। आहा। देख तार भेन तार दुश्मनी। दुश्मनी। ए पापी। काटेती काटो काटे। अरे भाई कोनी तू कसाई, कसाई। आहा, गोसाई। एखादी भेनेन रंडकी करन हिंडेवाळो असो कसो भाई तू। हवा, हवा। जना जकोण। हा। येन काई आवच। हा। चार कडी केती दोई जान पुछे आवतन भजन बोलच। ही शेरडी बुडका पकड भजन बोले। कळू लागो। हा, इतिहास। ही सूर्पणखा नाका कटाई, अतरा नाक कटाई। हा। अतरी वात केगो। हा। पण बीचा काई छ जको वो काढू लागो नी। हा। केताणी ई तो स्वतः नाक कटाई, पण भाई दुश्मनी फेडाई। वा, वा। जना ई उठन। हा। भाई, ओय। वो ताडरी लाव चुक लागो। वा। अन आज एक वात केरो तो। हा। तू वागळ हेगी छी क लागो। तू वागळ वेगी छी क लागो। हा। हा। तू पहिला कुण हेती? ए, म इंद्रेर अप्सरा हेती। इंद्रेर अप्सरा हेती। इंद्रेर अप्सरा हेती, ऋषी जको तपेन बेटो हेरो तो। हा। अन कमंडले पाणी भरबेलो तो। हा, वो पाणी पीदी। जना ई ऋषि आंग मुंडो फेरन बेटो छ। हा। लारे लार पाणी पीणू। हा। अब हातेती पीऊ तो वाजच काई को पाणी केताणी। हा, मुंडो लगा। अन मुंडो लगाडन ओगडन पाणी पीदी ना जको ऋषि। आंकी वगाडन दिटो। आंकी वगाडन दिटो जको ई हनो नवन पीरी। हा। जना तू अब हनो नवन मुंडी हेट घालन पाणी पीदी छी। हा, तू। जो क लागो वलट वागळ हे जायसन, ओज मुंडेती खायसन, ओज मुंडेती हांगीस केन, ओन सराप दे मेरो, ओन सराप। केताणी कच, हा। केता हाळा वेगो रे, वासिया। ए पापी भाई देख बोले लागो। ए अबदान लाव तुए ओरी सीता, ओरी तांडरीन। ए हाळा वेगो रे, पॉइंटेर भजन तो ये भातडी कन छ। तार कन काई छ? घंटा छ। कालचा कोलान भुकू भुकू गेला। गेला। वा। अब दे। हा। आज बेटे जन भजन कळो कोणती का? हा, कळो। पार्वता जको हाते माई हतियार खोसबेरी, तरसू, हा। काई चक्र गदा काई छे। हा, हा। निका भुंगळो बगर कपडारो बेटो। हा। अन वागेन कु काई मारो हेड़ो? कु काई मारो वागेन? कु मारो हेड़ो वागेन, ई को तो। हा। हा? हा। एन भजन कच। भजन, एन भजन। पॉइंट केनी, तार पॉइंट डगरगो। हा। अब तो भजन जमेनी। हा, हा। हा। जमत भगत भारता बाई। हे जमत भजन भारता बाई। हा। अब देख तू, हा। एवढी भेन चाडी लगाना की रावणे। हा। अब ई तयार हेगो। हा। और तांडरी लावून चुके। हा। पण ये काई खरे बापेरो बेटा रनी। असली बापेरो रनी रावण। हा। बापेरो बेटा रनी। हा। पण बापेरो बेटा रे, बापेरो पिंड रे तू। हा। तो तार असली रूपे बाहेर रे सीता कर। हा। असली रूपे। हा। तारी 10 मुंडी हेती। हा। 20 भुजा हेते। कत मेलो? तो पाछ। हा। अब अभय महाराज पर प्रश्न छ मारो। हा। सीतान पाड़ेन आय जना। हा। रावण सीतान पाड़ेन आय जना, ओर कन 10 मुंडी र। हा। 20 भुजा र। हा। तो वो सीतान पाड़ेन आय जना गोसाईरो रूप ले मेलो तो। वा, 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 वा। जना ओर 10 मुंडी माईती नऊ मुंडी कत मेली आज, केर कन मेली आज? वा, वा, उसना केन दी आयो? केर कन मेली आज? हा। अन ओर कन जको 20 भुजा र। हा। ओर माईती दीज भुजा लेन आयो। हा। आजी 19 भुजा। हा। कत मेली आज? 18 भुजा कत मेली आज? 18 भुजा। हा। वो कत मेली आज? हा, हा। वो हात, हात। हा। वो कत मेली आज? हा। आणि ई जको गोसाईरो रूप लेताणी, हा। कुणसो गोसाई हेतो तो रूप दिनो छु। वा, वा, वा। आणि तू गोसाईरो रूप लेन को आयची, रूप लेन। आहे हे। ये सारू कच। हा। कोणा कोणा केळेचा शिकारी राय, भिका मागे आयो भिकारी। कोणा कोणा केळेचा शिकारी राय, भिका मागे आयो भिकारी। ए भारती भाई पुजारी का सोना। ए नऊ मुंडी कत आयो मेलन। अरे कोणा कोणा केळेचा शिकारी रे, भिका मागे आयो भिकारी रे। अरे कोण कोणा केळेचा शिकारी रे, भिका मागे भारती बाई प्रश्न दुबारा बार बार सांभळ। हा। अजय बा सांभळ। हा। जना सीता मयान पाड़ेन आयो तो रावण। हा, हा। जना वो रावणे रूपेम कोनी र। हा। एक गोसाई रूपेम र, गोसाई रे। हा, हा। जना वरकन पहिला, हा, 10 मुंडी र। हा। अन 20 भुजा र। हा, हा। जेमाईती बाकी ओर हात छे। हा। ओरी जगो नऊ मुंडी छे। हा। हे नऊ मुंडी, हा, आणि दी हात। हा। आणि 18 हात। हा। हे कत मेले आयची? केनती आयो? केनती आयची? हा, हा। आणि कुणसो गोसाई हेतो तू ओरो रूप लेन आयची? ऊ क, ऊ। हे सारू ने तो ओर कच भिया। हा। हा। डबडाल भिया। हा। वा रे वा। वा रे भजन्या। वा रे डोड भजन्या। वा। भजन करणू लागो कू। हा, हा, हा। लईनेती। हा। नाही तो भजन, हा, हा, हरकेनी आवच के भजन, हरकेनी सोबत के भजन। हा, हा। अन आवच के बाई ओ नोकरी, बाई नोकरी। हा। हा। थोडी तरी। हा। अरे। एक तार हेड काय देख। ओ, काई दिखारीस मी। हा। जे सारू कच। हा। झोके झोके तीर। हा बा। आर वर पर हिंडेची, थै थै नाचेची, वर वर हिंडेची, थै थै नाचेची, हनुना कररोची, अभिया हनुना बोलरोची। हे! आया अबे महाराज। आजा। लाइन में आजा राजा, नहीं तो तेरा बजाऊंगी आज बैंड बाजा। अरे बाई मनक्यार काई समजे नी यार। अरे काई चाहिए गावडी मुंडी। अमिताभ बच्चन शायरी के मालूम छे काई? शायरी के अमिताभ बच्चन। हाँ। काई? ओके। हाँ। पण कळत को बात के। हाँ। मर्द को, मर्द को कभी दर्द नहीं होता। दर्द नहीं होता है। वाह। अमिताभ बच्चन आचो के। हाँ, मर्द को पण नाना पाटेकर बात कळी। हाँ, हाँ, तो फेरो रिपीट। काई काई लोक वसे छे के। हाँ। अरे सर। आदमी को हिजड़ा बना दिया। एक मच्छर ने आदमी को हिजड़ा बना दिया। केर कच? हाँ। ए बाबा।